गे मैया गे मैया गे मैया गे हमार सैया को देनी लड़कैया गे मैया गे मैया गे मैया गे हमार सैया को देनी लड़कैया गे उतायल गे बिछावो चटैया गे गे मैया गे मैया गे मैया गे हमार सैया को देनी लड़कैया गे मैया गे मैया गे मैया गे हमार सैया को देनी लड़कैया गे देखनी ना पतरा यही से मन जोग मिललौ नहीं भातरा बड़ी गंजन करोगे मैया। पंडित जी से देखनी ना पतरा हमारा के मन जोग मिललौ नहीं भातरा अब की करबौ लेके रजोइया गे मैया गे मैया गे मैया गे सैया को देनी लड़कैया गे मैया गे मैया गे मैया गे हमार सैया को देनी लड़कैया गे हमारा से 2 साल छोटा सासू जी खोजा हो हमारे से पोता उम्र में हमारा से 2 साल छोटा सासू जी खोजा हो हमारे से पोता अब तू ही बताही उपैया गे मैया गे मैया गे मैया गे हमर सैया को देनी लड़कैया गे मैया गे मैया गे मैया गे हमर सैया को देनी लड़कैया गे हमारा के हलौ सैया वाला भूख गे शादी करके मिललौ नहीं हमारा के सुख गे हमारा के हलौ सैया वाला भूख गे शादी करके मिललौ नहीं कवनो सुख गे अब की करबौ लेके चरपैया गे मैया गे मैया गे मैया गे हमार सैया को देनी लड़कैया गे मैया गे मैया गे मैया गे हमार सैया को देनी लड़कैया गे बढ़िया हमरा देती हन मुआई जीते जिंदगी दे नहीं तू हमके बताई तेरा से बढ़िया हमरा देती हन मुआई जीते जिंदगी दे नहीं तू हमके बताई वैसे देखे गेलो हम तोहर भैया गे मैया गे मैया गे मैया गे हमार सैया को देनी लड़कैया गे मैया गे मैया गे मैया गे हमार सैया को देनी लड़कैया गे। कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।